जय श्री कृष्णा। अस अज्ज पुज्जी आं 10वें अध्याय बिच और 10वां अध्याय अस हून पढ़ना शुरू करने आं। एह्दे कोला पैह्लें तुस नौ अध्याय श्रीमद् भगवत गीता जी दे दिक्खी आए होगो, हून एह् 10वां अध्याय ऐ। अस केह् करने आं कि संस्कृत दा जेह्ड़ा श्लोक ऐ उसी सरल तरीके कन्नै पढ़ने दी कोशिश करने आं, बिल्कुल आसान तरीके कन्नै, जिसी मतलब कोई बी पढ़ी सकै, इस तरीके कन्नै अस अपनी तरफों कोशिश करने आं। तुसें दिक्खियां होनियां पिछले वीडियो। फिर ओह्दे बाद केह् होंदा कि संस्कृत दे श्लोक गी अस गाइयै बोलने आं, ओह्दे बाद जेह्ड़ा थल्लै अर्थ लिखे दा इसी डोगरी दस्सने आं, एह्दा जेह्ड़ा मतलब ऐ उसी डोगरी दस्सने आं। ते तुस इ'नें वीडियो गी दिक्खियै गीता जी गी अच्छे तरीके कन्नै समझी सकगो। इस वास्तै अपनी मातृभाशा च इसी बोलने दा प्रयास ऐ। दिक्खो वीडियो और दिक्खो जेह्ड़ा संस्कृत ऐ और ओह्दा अस डोगरी अर्थ दस्सा दा में। में तुसेंगी दस्सी ओड़ना कि जेह्ड़ा संस्कृत दा जेह्ड़ा श्लोक लिखे दा होंदा, एह् प्रमाणिक श्लोक ऐ, जेह्ड़ा भगवान ने स्वयं अपने मुंहै चों बोले दा। इसी सुनने दा बहुत म्हत्तव ऐ। जरूरी निं ऐ अपने जीवन बिच अस अंतिम काल बिच इसी सुनचै, अस कदें बी सुनी सकने आं। इस वास्तै गीता जी दा प्रचार प्रसार जेह्ड़ा ओह् बढ़ी चढ़ी कर करना चाहिदा, ताकि जेह्ड़ा कोई बी इंसान ऐ उसी इक जीवन दा स्हेई ज्ञान लब्भी सकै। भगवान ने इस गीत गी गाए दा, ताइयें इसी गीता आखदे। तो चलिए शुरू करी ओड़ने आं हून इस वीडियो गी। लिखे दा अथ दशमो अध्यायः, मतलब 10वां अध्याय शुरू होया। श्री भगवान उवाच, इत्थै भगवान जी बोले, केह् बोले? भूय एव महाबाहो शृणु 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 मे परमं वचः। यत्तेऽहं प्रीयमाणाय वक्ष्यामि हितकाम्यया। भूय एव महाबाहो शृणु मे परमं वचः। यत्तेऽहं प्रीयमाणाय वक्ष्यामि हितकाम्यया। इत्थै भगवान जी आखदे न कि हे महाबाहो, हे अर्जुन, फिर बी जेह्ड़ा मेरा बड़ी जेह्ड़ी छुपी दियां गल्लां न, परम रहस्य ऐ जेह्ड़ा, जिसी कोई अजें तक जानी निं सकेआ, और जेह्ड़े मेरे बड़े ही स्हेई स्हेई जेह्ड़े वचन, उ'नेंगी तू सुन, जिं'दा बड़ा प्रभाव ऐ। क्योंकि तू मेरे बिच बड़ा ज़्यादा प्यार करना ऐ, तू मेरे बिच बड़ा प्यार रखना ऐ, इस वास्तै जो बी मेरे प्रति जेह्ड़ा अच्छा व्यवहार रखदा, अच्छी सोच रखदा ऐ, ओह्दा भला होऐ, इस वास्तै में एह् सारे वचन जेह्ड़े थुआढ़े सामनै रक्खना। एह् बड़े रहस्य आह्ले न, बड़े शक्तिशाली न, जेह्ड़ियां चीज़ां हून में तुसेंगी दस्सने आह्ला। केह् ऐ? न मे विदुः सुरगणाः प्रभवं न महर्षयः। अहमादिर्हि देवानां महर्षीणां च सर्वशः। न मे विदुः सुरगणाः प्रभवं न महर्षयः। अहमादिर्हि देवानां महर्षीणां च सर्वशः। इत्थै भगवान एह्कड़ी गल्ल आखा दे कि जिस तरीके कन्नै में पैदा होना, ओह् इक लीला ऐ, ठीक ऐ? ओह् किस लीला कन्नै में प्रकट होना, उसी सिर्फ देवता लोक गै जानदे न। उसी ना ही जेह्ड़े महर्षि लोक न, ओह् जानी सकदे न, और ना ही कोई संसारिक इंसान ही जानी सकदा। कि'यां कि में सारे प्रकार कन्नै देवताएं दा और महर्षियें दा बी इक, उ'नेंगी बी पैदा करने आह्ला इक महान कारण आं। मतलब देवताएं गी बी और महर्षियें दा बी में आदि कारण आं, उं'दे कोला बी पैह्लें में आं। यो मां जमनादिं च वेत्ति लोकमहेश्वरम्। असम्मूढः स मर्तेषु सर्वपापैः प्रमुच्यते। इत्थै भगवान जी एह्कड़ी गल्ल आखदे कि जेह्ड़ा मिगी ऐसा समझदा ऐ कि इं'दा कोई जन्म ते निं होंदा, मतलब स्हेई ते मिगी ओह् जन्म तों रहित और अनादि समझदा ऐ और सारी दुनिया दा महान ईश्वर समझदा होई इस तत्व कन्नै मिगी जानदा ऐ। ओह् जेह्ड़ा इंसान ऐ, ओह् ज्ञानवान पुरुष ऐ और ओह्दे सारे जिन्ने बी पाप न, ओह् ओह्दे तों मुक्त होई जंदा। यो मामजमनादिं च वेत्ति लोकमहेश्वरम्। असम्मूढः स मर्तेषु सर्वपापैः प्रमुच्यते। हून अगला श्लोक ऐ, बुद्धिर्ज्ञानमसम्मोहः क्षमा सत्यं दमः शमः सुखं दुःखं भवो भावो भवो अभावो ऐ। भयं चाभयमेव च। बुद्धिर्ज्ञानमसम्मोहः क्षमा सत्यं दमः शमः। सुखं दुःखं भवो भावो भयं चाभयमेव च। अहिंसा समता तुष्टिस्। अहिंसा समता तुष्टिस् तपो दानं यशो अयशः। भवन्ति भावा भूतानां मत्त एव पृथग्विधाः, पृथग्विधाः। अहिंसा समता तुष्टिस्तपो दानं यशोऽयशः। भवन्ति भावा भूतानां मत्त एव पृथग्विधाः। इत्थै भगवान जी एह्कड़ी गल्ल आखदे कि कोई बी चीज, मतलब, सच्चे तरीके कन्नै सोचने दी जेह्ड़ी शक्ति ऐ, और जेह्ड़ा स्हेई ज्ञान ऐ, और जेह्ड़ा इक संपूर्ण ज्ञान ऐ, ठीक ऐ, मतलब, मूर्खता तो दूर दी जेह्ड़ी चीज ऐ, ओह् क्षमा ऐ जेह्ड़ा, और जेह्ड़ा सत्य ऐ, इंद्रियें गी जेह्ड़ा वश बिच करना, मन गी जेह्ड़ा अपने वश बिच करना, सुख दुख पैदा करना, विनाश करना, कन्नै डर, कन्नै डर दा जेह्ड़ा उल्टा होंदा, जिसी आखदे, जेह्दे डर नेईं लगदा, है ना, बिना डरै। कन्नै अहिंसा, जेह्दे च कोई कुसै गी मारदा निं ऐ। समता, बराबरी, संतोष, कुसै चीज बिच संतोष रक्खना। तप होंदा तपस्या, दान, कन्नै साढ़ी जेह्ड़ी ऐ प्रसिद्धि, साढ़ी बड़ी पहचान, और साढ़ी जेह्ड़ी पहचान नेईं ऐ, ऐसे जेह्ड़े एह् लोकें दे तरह तरह दी जेह्ड़े भाव न, ओह् मेरे तों ही होंदे न, ओह् मेरे तों ही पैदा होंदे न। सारियां चीजां, शक्ति, ज्ञान, अज्ञान, फिर ओह्दे बाद सच्च, इंद्रियें गी वश बिच करना, मन बिच वश बिच करना, सुख दुख, एह् सारे जेह्ड़े भाव न, ओह् सारे मेरे द्वारा ही होंदे न ओह्, ठीक ऐ। अग्गें लिखे दा भगवान ने कि महर्षयः सप्त पूर्वे, महर्षयः सप्त पूर्वे चत्वारो मनवस्तथा। मद्भावा मानसा जाता येषां लोक इमाः प्रजाः। इत्थै भगवान जी एह्कड़ी गल्ल आखदे कि जेह्ड़े सत्त महर्षि हे, जि'नेंगी अस सारे लोक जानदे न, और चार ओह्दे कोला बी पैह्लें हे, केह्ड़े? सनकादि। तथा जेह्ड़े स्वयंभू आदि जेह्ड़े 14 मनु न, एह् मेरे बिच भाव रखदे न, मतलब मिगी जानदे न। सारे दे सारे जेह्ड़े मेरे ही द्वारा जेह्ड़े पैदा होए दे न, मेरी इच्छा कन्नै पैदा होए दे न। इं'दे द्वारा ही एह् जेह्ड़ा दुनिया ऐ सारी, एह् इं'दी ही प्रजा ऐ। मतलब जि'यां स्वयंभू मनु आदि न, इं'दे तों ही एह् सारी जेह्ड़ी दुनिया ओह् अग्गें चली दी ऐ। हून अग्गें अगला श्लोक ऐ सतवां। एतां विभूतिं योगं च मम यो वेत्ति तत्त्वतः। सोऽविकम्पेन योगेन युज्यते नात्र संशयः। इत्थै भगवान आखदे कि जेह्ड़ा आदमी मेरी इस परमेश्वर दे रूप गी, तरह तरह दी शक्तिशाली जेह्ड़ियां चीजां न मेरे कोल, उ'नेंगी और योग शक्तियें गी बड़ा तत्व कन्नै जानदा ऐ, ओह् ऐसी भक्ति योग कन्नै जुड़ी जंदा ऐ जेह्ड़ा निश्चल ऐ, जेह्ड़ा कदें बी खत्म नेईं होंदा, ना ही जेह्ड़ा अपनी जगह रू कदें हल्ली सकदा। ठीक ऐ, एह्दे च कोई बी संशय नेईं ऐ, एह्दे बिच कोई बी शक्क करने आह्ली कोई जरूरत नेईं ऐ। ओह् ज्ञान जेह्ड़ा कदें बी अपनी जगह तों हटी निं सकदा। अहं सर्वस्य प्रभवोः, प्रभवोः निं, अहं सर्वस्य प्रभवो मत्तः सर्वं प्रवर्तते। इति मत्वा भजन्ते मां बुधा भावसमन्विताः, भावसमन्विताः। इत्थै भगवान आखदे कि में वासुदेव ते एह् सारी धरती दी उत्पत्ति दा कारण आं, में इस धरती गी पैदा कीते दा। और मेरे कन्नै ही एह् जेह्ड़ा पूरी दुनिया ऐ, एह् चेष्टा करदी ऐ, कोई चीज करने दी कोशश करदी ऐ मेरे द्वारा ही। इस प्रकार समझियै श्रद्धा दे कन्नै, भक्ति कन्नै जेह्ड़ा जुड़े दा बुद्धिमान भक्त ऐ, ओह् मिगी हमेशा, मेरे जैसे परमेश्वर गी ओह् हमेशा याद करदा रौंह्दा, ओह्दा भजन करदा रौंह्दा। अग्गें लिखे दा, मच्चित्ता मद्गतप्राणा, मच्चित्ता, मच्चित्ता मद्गतप्राणा बोधयन्तः परस्परम्। कथयन्तश्च, कथयन्तश्च मां नित्यं तुष्यन्ति च रमन्ति च। इत्थै भगवान जी एह्कड़ी गल्ल आखदे कि जेह्ड़ा लगातार मेरे बिच मन लाने आह्ला और मिगी अपने प्राण तक बी अर्पण करने आह्ला ऐ, ऐसे जेह्ड़े भक्त जन मेरी जेह्ड़ी भक्ति ऐ उसी चर्चा करदे इक दूए कन्नै, और इक दूए कन्नै मेरे जेह्ड़े प्रभाव न उ'नेंगी दसदे होई, और मेरे जेह्ड़े गुण न, और जेह्ड़े मेरे प्रभाव सहित मेरे जेह्ड़े वचन न, उं'दियां गल्लां करदे होई निरंतर जेह्ड़े ओह् संतुश्ट रौंह्दे न, मेरियां ही गल्लां करदे रौंह्दे न, मतलब, और मुझ वासुदेव में ही निरंतर रमन करते हैं, मतलब, मेरे बिच ही ओह् हमेशा, मेरे बिच ही हमेशा निवास करदे न ओह्। ऐसे जेह्ड़े हमेशा भगवान दी चर्चा करदे रौंह्दे न, उं'दे बारे च भगवान ने एह्कड़ी गल्ल आखी। अग्गें 10वां श्लोक, तेषां सततयुक्तानां, तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं येन मामुपयान्ति ते। ओह् जेह्ड़े लोक न, जेह्ड़ा मेरा लगातार ध्यान आदि करने च लगे दे न, ओह् प्रेम पूर्वक मेरे भजन करने आह्ले, ऐसे भक्तें गी में ओह् तत्व ज्ञान रूप योग दिन्ना, जेह्दे कन्नै ओह् मिगी प्राप्त होई जंदे न। में उ'नेंगी ऐसी चीज दिन्ना, जेह्दे कन्नै ओह् मिगी प्राप्त होई जंदे। अग्गें एह् श्लोक दिक्खो, तेषां मे, तेषां मे वानु, तेषां मे वानुकम्पार्थ, कम्पार्थ मोहमज्ञानजं तमः नाशयाम्यात्मभावस्थो, भावस्थो ज्ञानदीपेन भास्वता। तेषां मे वानुकम्पार्थ मोहमज्ञानजं तमः नाशयाम्यात्मभावस्थो ज्ञानदीपेन भास्वता। इत्थै भगवान जी एह्कड़ी गल्ल आखदे कि हे अर्जुन, उं'दे उप्पर किरपा करने वास्तै उं'दे मनै बिच में म्हेशा बैठा रौह्न्नां। में खुद ही उं'दे अंदर जेह्ड़ा अज्ञान रूपी अंधकार ऐ, ओह्दे बिच रोशनी जगान्ना और तत्व ज्ञान दीपक कन्नै उस अंधकार गी नश्ट करी ओड़ना। मतलब, तत्व ज्ञान जेह्ड़ा, ओह् में बी, मी गै दिन्ना उ'नेंगी। जेह्ड़े लोक मिगी भजदे न, जेह्ड़ा मेरा भजन करदे न, उ'नेंगी दिन्ना। अर्जुन उवाच, इत्थै अर्जुन बोले, केह् बोले? परं ब्रह्म परं धाम पवित्रं परमं भवान् पुरुषं शाश्वतं दिव्यम् आदिदेवम् अजं विभुम्। पुरुषं, पुरुषं शाश्वतं दिव्यम् आदिदेवम्, आदिदेवम् अजम्, अजं विभुम्। आहुस्त्वा, आहुस्त्वा, आहुस्त्वा मृषयः सर्वे देवर्षिर्, एह् रा बी I गेआ अग्गें, देवर्षिर्नारदस्तथा, नारदस्तथा। असितो देवलो व्यासः स्वयं चैव ब्रवीषि मे। आहुस्त्वा मृषयः सर्वे देवर्षिर्नारदस्तथा। असितो देवलो व्यासः स्वयं चैव ब्रवीषि मे। अर्जुन इत्थै एह्कड़ी गल्ल आखदे कि तुस जेह्ड़े परम ब्रह्म ओ, तुस परम ब्रह्म ओ, तुस परम धाम ओ और परम पवित्र ओ। कि'यां के तुसेंगी सारे ऋषिगण जेह्ड़े न, ओह् कदें नेईं खत्म होने आह्ला दिव्य पुरुष। और देवतां दा बी जेह्ड़ा पैह्ला देवता, जेह्ड़ा कदें जन्मेआ ही नेईं और सर्वव्यापी ऐ, ओह् आखदे न। कौन आखदे? ऋषिगण, जेह्ड़े बी ऋषिगण, ओह् सारे इ'यै गल्ल आखदे न। उ'आं ते देव ऋषि नारद, कन्नै असित, कन्नै देवल ऋषि, कन्नै महारिषि व्यास बी आखदे न। और आप भी मेरे प्रति कहते हैं, और आप भी मेरे प्रति, ओह् तुस बी जेह्ड़ा ओह् मेरे बास्तै एह्कड़ी गल्ल आखदे ओ। केह् गल्ल आखदे ओ? अग्गें लिखे दा, सर्वम् एतद् धृतम्। सर्वम् एतद् धृतम् जां सर्वमेतद् धृतम्, दोनों तरीके नै बोली सकदे। मन्ये यन्मां वदसि केशव। न हि ते भगवन्, भगवन्, भगवन् व्यक्तिम्, न हि ते भगवन् व्यक्तिं विदुर्देवा, विदुर्देवा न दानवाः। सर्वमेतद् मन्ये यन्मां वदसि केशव, न हि ते भगवन् व्यक्तिं विदुर्देवा न दानवाः। इत्थै भगवान जी एह्कड़ी गल्ल आखदे कि हे, इत्थै अर्जुन जी एह्कड़ी गल्ल आखदे कि हे केशव, हे भगवान, जेह्ड़ा किश बी तुस मेरे बास्तै आखदे ओ, इसगी में सारे गी सच्च मन्नी लैन्ना। हे भगवान, जेह्ड़ा तुं'दा एह् लीला आह्ला जेह्ड़ा इक स्वरूप ऐ, इसी ना ही कोई राक्षस जानदा और ना ही कोई देवता ही जानी सकदा। अग्गें लिखे दा, अर्जुन होर बी बड़ी सारियां गल्लां आखदे, जि'यां स्वयमेवात्मनात्मानं, स्वयमेवात्मनात्मानं वेत्थ त्वं पुरुषोत्तम, वेत्थ त्वं पुरुषोत्तम, भूतभावन भूतेश देवदेव जगत्पते। इत्थै अर्जुन स्तुति करा दा, दिक्खो, प्रार्थना करा दा भगवान दे अग्गें हत्थ जोड़ियै। दिक्खो, किन्नियां किन्नियां प्यारियां गल्लां आखा दा कि तुस इस पूरी दुनिया दे जिन्ने बी भूत न, मतलब जेह्ड़े बी जीव न, उ'नेंगी पैदा करने आह्ले ओ। हे सारे जीवें दे ईश्वर, हे देवताएं दे बी देवता, हे पूरी धरती दे स्वामी, हे पुरुषें बिच उत्तम, तुस जेह्ड़े खुद ही अपने च अपने गी जानदे ओ। अग्गें दिक्खेओ लिखे दा, वक्तुमर्हस्य, वक्तुमर्हस्य, वक्तुमर्हस्य शेषेण, वक्तुमर्हस्य शेषेण दिव्या ह्यात्मविभूतयः। याभिर्विभूतिभिर्लोका निमांस्त्वं, निमांस्त्वं, निमांस्त्वं व्याप्य तिष्ठसि, व्याप्य तिष्ठसि। वक्तुमर्हस्य शेषेण दिव्या ह्यात्मविभूतयः। याभिर्विभूतिभिर्लोका निमांस्त्वं व्याप्य तिष्ठसि। इस वास्तै तुस ते जेह्ड़े ओ अपनी दिव्य विभूतियें गी, अपनी जेह्ड़ी छुपी दियां जेह्ड़ियां शक्तियां न, उ'नेंगी स्हेई तरीके कन्नै आखने च समर्थ ओ। कुसै कोल ऐसी शक्ति निं ऐ कि जेह्ड़ा थुआढ़ी शक्तियें बास्तै बी दस्सी सकै। उन शक्तियें दे द्वारा तुस इन सारे लोकें गी, सारी जेह्ड़ी दुनिया ऐ, उ'नेंगी, उं'दे अंदर, उं'दे अंदर बाह्र सब जगह, सब जगह तुस स्थित ओ, मतलब बैठे दे ओ सब जगह। उ'नें शक्तियें दे द्वारा। विभूतियां होंदियां शक्तियां, कोई बड्डी चीज जेह्ड़ी होंदी उसी विभूति आखदे। अग्गें लिखे दा, कथं विद्यामहं, कथं विद्यामहं योगिंस्त्वां, योगिंस्त्वां सदा परिचिन्तयन्, सदा परिचिन्तयन्। केषु केषु च भावेषु चिन्त्योऽसि भगवन् मया, चिन्त्योऽसि भगवन् मया। कथं विद्यामहं योगिंस्त्वां सदा परिचिन्तयन्। केषु केषु च भावेषु चिन्त्योऽसि भगवन् मया। इत्थै अर्जुन जी एह्कड़ी गल्ल आखदे कि हे योगेश्वर, हे योगें दे बी ईश्वर, में किस तरह कन्नै लगातार चिंतन करदा होई तुसेंगी समझी सकां। हे भगवान, तुस जेह्ड़े केह्ड़े भावें दे द्वारा, केह्ड़ी सोचें दे द्वारा मेरे द्वारा चिंतन करने योग्य ओ, एह् गल्ल तुस मिगी दस्सी ओड़ो। 18वां श्लोक दिक्खो, इत्थै बी अर्जुन कुछ होर बी जानना चांह्दे। विस्तरेणात्मनो योगं विभूतिं च जनार्दन। भूयः कथय तृप्तिर्हि शृण्वतो नास्ति मेऽमृतम्। इत्थै अर्जुन जी एह्कड़ी गल्ल आखदे कि हे जनार्दन, जेह्ड़ी थुआढ़ी योग शक्ति ऐ, कन्नै जेह्ड़ी थुआढ़ी सारियां शक्तियां न, उसी तुस लंबा चौड़ा विस्तार कन्नै मिगी दस्सो। कि'यां के थुआढ़े जेह्ड़े वचन न, ओह् अमृत दे समान, उ'नेंगी सुनदे गै मेरी जेह्ड़ी तृप्ति नेईं होई सकदी। मतलब, सुनने दी जेह्ड़ी ऐ उत्कंठा बनी रौंह्दी ऐ। तुस दसदे र'वो, दसदे र'वो। तुस अगर सोचो कि तुसें दस्सी ओड़ेआ और में तृप्त होई गेआ, नेईं, में थुआढ़े कोला होर बी बड़ा किश सुनना चाह्न्नां। इ'यां दिक्खो, अग्गें भगवान उवाच, इ'यां भगवान बोलदे, केह् आखदे भगवान? "हन्त ते, हन्त ते कथयिष्यामि, हन्त ते कथयिष्यामि, हन्त ते कथयिष्यामि दिव्या ह्यात्मविभूतयः। प्राधान्यतः कुरुश्रेष्ठ, प्राधान्यतः कुरुश्रेष्ठ, नास्त्यन्तो, नास्त्यन्तो विस्तरस्य मे, नास्त्यन्तो विस्तरस्य मे। हन्त ते कथयिष्यामि दिव्या ह्यात्मविभूतयः। प्राधान्यतः कुरुश्रेष्ठ, नास्त्यन्तो विस्तरस्य मे।" इत्थै भगवान जी एह्कड़ी गल्ल आखदे कि हे अर्जुन, हे कुरुश्रेष्ठ, हून में जेह्ड़ियां मेरियां बड़ियां दिव्य शक्तियां न, दिव्य विभूतियां न, उ'नें सारियें गी तेरे वास्तै मुख्य रूप कन्नै आखङ, कि'यां कि मेरे विस्तार दा कोई अंत निं ऐ। अगर कोई आखै कि में अपने विस्तार गी सारा सनाई ओड़ां, ओह्दा कोई अंत निं ऐ। अहमात्मा गुड़ाकेश सर्वभूताशयस्थितः, शयस्थितः, शयस्थितः, शयस्थितः। अहमात्मा गुड़ाकेश सर्वभूताशयस्थितः। अहमादिश्च, अहमादिश्च, अहमादिश्च मध्यं च भूतानामन्त एव च, भूतानामन्त एव च। हे अर्जुन, में इस सारी धरती दे जिन्ने बी जीव जंतु, उं'दे दिलै बिच में ही आं, सारे दी आत्मा में आं। सारी दुनिया दा शुरुआत बी में आं, उं'दा बश्कारली जीवन ओह् बी में आं, और जेह्ड़ा अंत ऐ ओह् बी में ही आं। इत्थै भगवान जी एह्कड़ी गल्ल आखदे। हून अग्गें जेह्ड़ा ऐ ओह् ऐ 21वां श्लोक, जेह्दे च एह्कड़ी गल्ल आखी, "आदित्यानामहं विष्णुर्, आदित्यानामहं विष्णुर् ज्योतिषां, ज्योतिषां रविरंशुमान्, ज्योतिषां रविरंशुमान्। मरीचिर्मरुतामस्मि, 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 नक्षत्राणामहं शशी, नक्षत्राणामहं शशी।" इत्थै भगवान एह्कड़ी गल्ल आखदे कि में जेह्ड़ा अदिति दे जेह्ड़े 12 पुत्तर न, उं'दे बिच में विष्णु, और जेह्ड़े ज्योति आह्लियां जेह्ड़ियां किरणां न, उं'दे बिच में सूर्य आं। कन्नै में जेह्ड़े 49 वायु देवता जेह्ड़े हैन, उं'दा जेह्ड़ा तेज ऐ, और जेह्ड़ा नक्षत्रें दा अधिपति चंद्रमा, ओह् में ही आं। इत्थै भगवान ने एह्कड़ी गल्ल आखी, अदिति दे 12 पुत्तरें च में विष्णु आं, ज्योतियें बिच में किरणें आह्ला सूरज आं, 49 वायु देवता न जेह्ड़े, उं'दा तेज में आं, शक्ति में आं, और नक्षत्रें दा जेह्ड़े अधिपति चंद्रमा न, ओह् बी कु'न ऐ? ओह् में ही आं। इ'यां एह् साढ़े 21 श्लोक होई गे इस अध्याय दे। 10वां अध्याय अस पढ़ा दे आं। अज्जै आह्ली वीडियो अस इन्नी रक्खने आं, क्योंकि एह्दे थोह्ड़े ज़्यादा श्लोक न। तो मिलगे अस 11वें पाठ बिच। तुस इस वीडियो गी अपने आस-पास जरूर शेयर करेओ, ताकि सारे इसी सुनियै लाभान्वित होई सकन। ठीक ऐ, मिलने आं अगले पाठ बिच। तब तक तुसें सारें गी जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा, ओम नमः शिवाय।